राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फेर मैं आप खातर भाई एक सच्ची बात लेके आई हूँ, सुनियो और बताइयो आपने किसी लागी, के सीखण ने मिले, अपनी राय भी जरूर दियो भाई सुन के ना। और खासकर उन बाहणां खातर भाई जिनके बहू आ रही हैं, नई आ रही हो चाहे पुराणी आ रही हो, उन बहू बेटियां खातर भाई बहुत काम की बात है या, बहुत प्रेरणादायक कहाणी है भाई। सुनो, एक घर में भाई नई नई बहू आई थी, तो अपने ठीक काम करण लाग गई। तो 5-7 दिन हो गए, महीना 20 दिन हो गया उसने आई ने। तो एक दिन वा एसी और पंखा भाई बंद करना भूल गई, उनने चालदे छोड़ के ना, और वा बाहर कुछ काम करण लाग गई। तो उसकी सासू ने देख्या अक एसी भी चालदा छोड़ दिया बहू ने, पंखा भी चालदा छोड़ दिया, तो बहुत लापरवाह बहू या तो। तो उसका छो उठ गया। वा बोली, अक कांई बहू, तू तो बोल्या जमाए लापरवाह है, आए तने एसी भी चालदा छोड़ दिया, पंखा भी चालदा छोड़ दिया, ये फ्री में थोड़ा ही चाले हैं, इब तेरे सुसरे की कमाई है, ज्यां तो छोड़ दिया बोल्या तने। तो उसने कई बात कही भाई सासू ने। तो वा बहू सुन के ने कुछ नहीं बोली, और बोल बाली जाके ने एसी पंखा बंद कर आई, काम करण लाग गई। फेर धोरे उसका घर आला सुणे था, उसने भाई बुरा सा लाग गया, अजीब सा लाग गया, अक माँ ने तो कुछ घणा ही कह दिया। तो फेर वह भाई अपनी घरआली तै कहण लाग गया, अक माँ की तरफ तै मैं माफ़ी मांगू हूँ, माँ कुछ घणा ही कहगी, अर तू गुस्सा ना करिए, अर बुरा ना मानिए तू माँ का, के हो गया माँ ने कह दिया तो। तो वा बोली, अक आप क्यों माफ़ी मांगो हो? माँ ने इसा के कह दिया बोल्या? माँ ने तो ठीक कहा है बोल्या, गलती मेरी थी बोल्या, हम गलती करांगे तो हमारे बड्यां का भाई कहण का फर्ज बना है। सही कहा माँ ने, मैं भूल गई। अर उसने भाई कह दिया तो के हो गया, उसने देख लिया और कह दिया। मेरी माँ भी न्यूए कहा करे बोल्या, मेरी माँ के म्हारे तै कहा कोनी करदी। कई बार हम ओड़े भी भाई घरां भी पंखा कूलर नू चालदा छोड़ दिया करदे, तो मेरी माँ भी न्यूए कहा करदी, अक तेरे बाबू की कमाई है, ज्यां तो छोड़ दो हो, तमने खुद देणा पड़े नी, फेर कोन छोड़ो तम, लापरवाह हो इतने। मेरी माँ भी सेम ये बात कहा करदी, ज्यूकर भाई मेरी सासू माँ ने कही है, तो मन्ने बिल्कुल भी बुरा नहीं लाग्या। क्यों, मेरी गलती थी, मन्ने करना चाहिए था बंद। तो या बात सुन के ना उसका घर आला भाई खुश हो गया, अक बहुत समझदार आ गई घर आली तो, अर लागे भाई म्हारा ठीक भाई गुजारा हो जाएगा। और ये बात वा भाई जब कहण लाग रही थी अपना घर आला, तो उनके आपस में बात हो रही थी, तो ये बात उस सासू ने भी सुन ली। तो वा भी भाई खुश होगी, अक चलो बहू तो बढ़िया आएगी। अर देख के सुथरी बात कही इसने। वा सुणन तो नू आई थी उनकी बात, अक वा शिकायत लावेगी मेरा बेटा आगे, देखा सुणूं के कहेगी वा, झूठी कहेगी कि सच्ची कहेगी। सुणन तो आई थी वा नू, तो ओड़े तो भाई माजरा उल्टा ही पाया। तो सुन के ना भाई वा भी खुश होगी ये बात, अक बहू तो बहुत समझदार है, देख कितनी समझदारी की बात करी। तो फेर एक दिन नुए अपना सुथरा ढाल काम करे, एक दिन फेर नुए भाई वा सासू दवाई दुई लिया करदी, बीमार सी रहा करदी। तो वा बहू अपना खाणा बनाण लाग रही, खाणा बना दिया। तो वा सासू फोन में भाई भजन गीत सुणन लाग रही थी। तो वा बोली, अक माँ जी रोटी खा लो, अक खाऊंगी थोड़ी सी बार में। तो फेर उसने थोड़ी बार में फेर कह दिया, अक माँ जी रोटी खा लो। ए बोल्या, खा लूँगी, तू तो जमाए गल्ले पड़ ली। तो उसने बहू ने के करया, वो भाई फोन खोस लिया हाथ में तै। अक माँ जी, कै बै कह लिया मन्ने, अक रोटी खा लो, खाणा ठंडा हुआ है, फेर ये सीळी हो जाएंगी, फेर आप खाई नहीं जावें, फेर के इनका स्वाद रह जाएगा। अर फेर वार भी होण लाग रही है, रोटी खा के आपने फेर आधा घंटा पाछे, घंटा पाछे दवाई भी लेणी है, तो आप क्यों लेट हो हो? अर जब लग आप रोटी नहीं खाओगे, तो मैं you phone आपने देऊँ कोनी। तो न्यू देख के ना सासू का तो जमा छो उठ गया, जमा लाल पीली होगी। अक कांई बहू, आए तू काल की आई ओड़ी, ये मेरे स्यामी बोले तू, अर मेरा हाथ में तै बोल्या तने फोन खोस लिया, तेरी हिम्मत के होगी फोन खोसण की? मैं चाहे देखूं चाहे ना देखूं, मैं कोडे पर रोटी खाऊं, क्यों गल्ले पड़ रही है मेरे? आए तू तो दादी होगी तू तो म्हारी। तो उसने भाई सौ सुणाई सासू ने, तो उसका तो भाई बेचारी का बहू का जमा छोटा सा मुँह हो गया। तो वा कुछ नहीं बोली बहू, अर जाके ना भाई कमरे में उसने बहुत दुख होया ये बात सुन के ना सासू की। तो फेर उसका घर आला कहण लाग गया, अक कोई बात नहीं, आप काली मत मानो माँ की, अक किमे बात नहीं बोल्या, मैं माफ़ी मांगू माँ की तरफ तै। अर वा सासू फेर सुणन लाग गी उनकी बात, अक देखां के सिखावैगी मेरे बेटे नै, के कहवैगी, आज तो या जरूर सिखावैगी। तो वा बोली, अक ना मैं काली तो कोनी मानदी, अर ना मैं, ओ बस दुख होया मन्नै इस बात का, अक इसनै माँ नै नू कह्या, अक तू कुण होवै है, अर तू काल की आयोड़ी, अर घणी बात बोल्या इसी कह दी, अक मन्नै भाई आच्छी नहीं लागी माँ की बात। अर मन्नै तो नुए करया था, मेरा और कोए मकसद नहीं था। मैं तो अपणे घरां भी नुए करया करूँ मेरी माँ गेल्लै। तो ओए मन्नै नुए सोच के ना, अक मैं मेरी माँ गेल्लै भी नुए करया करूँ, तो या भी मेरी माँ है, तो मन्नै ज्यां तै इस गेल्लै भी नुए करया, मैं माँ तै भी नुए करया करूँ। कुछ काम कर दियो, मैं माँ नै रोटी खुआऊंगी, फेर उसनै भी दवाई दुई लेणी होवै है, तो मैं उसनै भाई चिंता है मन्नै उसकी, तो ज्यां तै मैं करया करदी। तो मेरी माँ तो मन्नै भाई बहुत लाड करया करदी, न्यू देख के ना तो न्यू कहा करदी, "ए मेरी लाडो बेटी, आए तन्नै इतनी चिंता है मेरी।" तो मेरी माँ तो राजी होया करदी, जो मैं मेरी माँ का भाई छो म्ह आया करदी, मेरी माँ नै, माँ छो म्ह आके ना मैं उसनै रोटी खुआंदी, दवाई देंदी, तो माँ नै तो कदे नहीं कही इसी बात जो आज सासू माँ नै कही। अर मन्नै तो नुए सोच के ना कह दी थी कि या भी मेरी माँ है, यू भी मेरा घर है, अर मेरी भाई इसका भी, मेरी माँ का भी भाई ध्यान राखणा, इसकी दवाई का, खाणा का ध्यान राखणा मेरा फर्ज है। मन्नै अपणा फर्ज समझ के ना ये बात कही थी। तो बुरा तो मन्नै कोनी मान्या, लेकिन मन्नै दुख होया इस बात का सुण के ना, कि माँ नै, मन्नै तो भाई बेटी बणन की कोशिश करी, लेकिन माँ, माँ नहीं बण सकी। माँ न्यू सोच रही है कि मैं इसकी सासू ए हूँ और मेरा कुछ नहीं है, और मन्नै अपणा यो घर अपनाण की भाई मैं कोशिश कर रही हूँ कि यू मेरा घर है, दुख सुख म्हारा साझा है। तो माँ नै भाई कुछ इसी बात कह दी जिस तै मेरे दिल नै भाई ठेस पहुँची है, और मैं नाराज तो नहीं हूँ माँ पे। सासू नै अपणे आप में भाई बहुत घणा अफसोस होया और उसनै सोच्या, अक तन्नै बहुत गलत कह्या बहू तै, बहू तो भाई अपणी ए करके नै, माँ करके नै मेरे तै ये बात कही थी, अर तू नहीं समझ सकी बहू की भाई, मन्नै बहुत गलत करया अपणी बहू गेल्लै। तो उसनै भाई अपणी बहू पै माफी मांगी, अक ए मेरी बेटी, तू तो मेरी चिंता करै थी, तन्नै मेरी चिंता थी, जबे तन्नै यू करया, अर मैं निर्भाग बोल्या इस बात नै समझ नहीं पाई अक मेरी बहू मेरी बेटी बणना चाहवै है। बेटी, तू तो बेटी बणगी, लेकिन मैं माँ नहीं बण सकी। मन्नै माफ कर दे बेटी, मन्नै आज बहुत दुख होया और बहुत भाई अफसोस होया इस बात का, अक मन्नै क्यों कह्या मेरी बहू तै ये बात, मन्नै क्यों नहीं सोची अक मेरी बहू नै सच में मेरी चिंता है, तो ज्यां तै मेरी बहू मेरे गेल्लै इसा कर रही है। तो बेटी, तेरी बातां नै मेरी आँख खोल दी, मन्नै पूरा विश्वास हो गया, कदे भी मैं भाई कोई ऐसी बात नहीं कहूँगी जिस तै तन्नै दुख होवै, तन्नै तकलीफ होवै। बेटी, मन्नै माफ कर दे। तो वा बोली, माँ कोई बात नहीं, मन्नै कोई भाई काली नहीं मानी, बस थोड़ा दुख मन्नै जरूर होया कि माँ क्यों नहीं समझ पाई मेरी बात। मैं तो माँ गेल्लै भी न्यूए करया करदी, अर माँ ए समझ के मन्नै आपके साथ भी न्यू करया था। तो मैं भी भाई बचपना है मेरे में भी थोड़ा है, मैं भी इस बात नै समझ नहीं पाई कि माँ में भाई अर सासू में फर्क होवै है। मैं उस फर्क नै मिटाणा चाहूँ थी। बहू भी माफी मांगण लागी कि माँ जी, मेरे पे भी कुछ गलत बात आप तै कही गई हो तो। बहुत बढ़िया घर की बेटी थी, बहुत अच्छे उसनै संस्कार मिल रहे थे। और जो पीर में देख्या, ओ वा सासरे में भाई करणा चाहवै थी, ज्यूकर अपणे माँ बापां नै राख्या करदी, न्यूए अपणे सासू सुसरिया नै राखणा चाहवै थी। तो शुरुआत उसनै बहुत बढ़िया करी। तो सासू भी समझ गई भाई उसकी बात, अक या म्हारे घर खातर भाई बहुत बढ़िया है, या म्हारे घर का काबिल है। और मैं इब निश्चिंत हूँ कि मेरी बेटी अपणे घर नै भाई चलाण खातर बहुत अच्छे अच्छे काम करेगी और कदे भी इसा काम नहीं करेगी जिस तै भाई म्हारा सिर नीचा होवै। तो बहुत भाई उसनै गर्व करया अपणी बहू पै, अक मन्नै बेटी आप पै गर्व है कि मेरे घर में आप बहू बण के आए हो, आप बहू नहीं, मेरी बेटी हो। आज के बाद मैं आपनै बिल्कुल बेटी की ढाल राखूंगी, कदे मैं न्यू नहीं सोचूंगी कि मैं सासू हूँ अर तू बहू है। तो भाई दोनों बहुत खुश होए, पूरा परिवार खुश हो गया और भाई पूरा परिवार में खुशी होगी। जड़ै सास बहू का मेल होवै है, बोल्या ओ घर सुरग समान होवै है। सास बहू मिलके नै भाई घर नै बहुत आच्छी ढाल चला सकै हैं। अक बंधी बुहारी बगड़ बुहार दे, अर बंधी बोल्या बुहारी पसेरी नै सरका दे, अर एक सींक के भाई खाक साम रहगी, कुछ नहीं कर सकदी। तो न्यूए कहा करें भाई, अपणे परिवार में हम तो भाई सारी सासू बहुआं नै, सारे परिवार नै न्यूए कहां भाई, रल मिल के रहो, सास बहू का भाई जड़ै मेल होगा, वो घर कदे भी, उस घर में कदे भी दुख नहीं आओगा, कदे भी लड़ाई नहीं होवेगी। तो मिल के रहा करो भाई, सासू बहू मिल के रहेंगी तो उस घर का भाई बेड़ा पार हो जाएगा। तो बताइए आपने या कहानी भाई किसी लागी? और बहुत सारे घर हैं भाई इसे, और ये कहानी भाई सच्ची हैं। तो बहुत सारे घर हैं, तो आप भी अपने घर ने भाई उन सासू बहुआं बरगा ए बना लो, तो आपके घर में भी कदे लड़ाई नहीं होवेगा, कदे दुख की परछाई नहीं आवेगी, सदा खुशी खुशी रहेंगी आपके घर में। तो बताइयो आपने किसी लागी भाई या सच्ची कहानी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।